अमराणे जी नगरी उमरकोट का प्यारे दोस्त ड्राइवर एम नवाज़ जान वजीर जी चूंड है। इमाम अली जिंजी जो खूबसूरत नज़म। कुंवारा पेर कावन ते पस्यो मंजिल न रोक्यूं था। कुंवारा पेर कावन ते पस्यो मंजिल न रोक्यूं था। असां ओलह जे पाछे में अलाए छा छा सोचूं था। वरे थी विलह वाहूंदी छोहे थी माक छातीअ खे। निंडा खिल नैण महटींदे ॾिसूं था कंहिं हयातीअ खे। पसूं था गल ते ॻोढ़ो हणूं था दिलि में खोड़ो। सदा नीलम वादीअ ते खंजर अॼु बि उभा आहिनि। असां जिन खे पिया पूॼूं अलाए किन जा कुबा आहिनि। असीं अणभा असीं ऊंघा असीं ॿोड़ा असीं गूंगा। असांजो को मज़हब कोन्हे जीअण जो को सबबु कोन्हे। कयोसीं जेकॾहिं सजदो इहा कहिड़ी इबादत थी। बुतनि सां बि बग़ावत थी मुलनि सां बि मुशाबत थी। असांजी क़ौम पर्दापोश असांजी क़ौम पर्दापोश। जनम ॾींहुं मल्हाइण खां वञो वरसियूं मल्हायूं था। मुअन खे था ॾियूं माना जॾहिं सभु कुझु विञायूं था। फिटायोसीं फ़सुलु पंहिंजो न भायोसीं। नसुलु पंहिंजो न ॿूटो कोई ॿारियोसीं। न पौधो कोई पोखियूं था। असां ओलह जे पाछे में अलाए छा छा सोचूं था। असां ओलह जे पाछे में अलाए छा छा सोचूं था।